उज्जैन शहर में एक राजा रहे, राजा रहे भैया। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी, और आशावती रानी, आशावती रानी। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी, और आशावती रानी, आशावती रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उज्जैन शहर में विक्रम चंद्र नाम के राजा राज करत हे, ओकर दो रानी, एक झन के नाम आशावती अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों के नाम आशावती अउ कांसावती। भगवान के दे राजपाट, भाई भगवान महाकाल के नगरी हे उज्जैन शहर, उहाँ विक्रम चंद्र राजा राज करत हे। अब पत्नी के नाम दू झन, एक झन के नाम आशावती, एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दे राजपाट, धन दौलत सब हे, लेकिन पुत्र नहीं हे ना। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सोने पयवसी नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होथे, वो राजा ल नरक भोगना पड़थे। हाँ, धर्मात्मा राजा हे, यज्ञ हवन सब करत हे, लेकिन पुत्र के पदार्पण नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब माता मन विचार करे लग गे, राजा हमर धर्मात्मा हे, लेकिन एको झन वंश में दिया बरइया नहीं आत हे। अउ राजा के बीते के बाद हमर उत्तराधिकारी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े घर के बड़े बात हे बहिनी, त अपन अपन घर वाला निकल लेवा, कहीं मीटिंग वीटिंग करती, सब अपन अपन घर में चर्चा चलाए लग गे। नहीं हो, राजा पिता के बरोबर हमर सेवा करत हे, अउ ओकर बीते के बाद हमर उत्तराधिकारी कोन होही, इही हमर समस्या हे कथे। ठीक बात हे वो, अच्छा बात हे, लेकिन राजा राठी कोन कहा हे नी? अइसे किहिस त सियान सियान मन सकलइन, एक झन डोकरा कथे, हम बोलबो जी, हमर देश के समस्या हे। अब मीटिंग में सब पंच मन गिन ना, तब सियान मन, भाई वो जीवन जी चुके हे, हर चीज ला अनुभव करथे, त एक झन सियान राजा ल कहे लगे, महाराज, आपके दे राजपाट में हमन सुखी जीवन बितात हन। कथे, ओकरे बर तो मोला राजा बनाए हो बाबा, मैं तुम्हर सेवा को, जनता के सेवा करे बर, हे नी? विक्रम चंद राजा ल कहे लगे, ओ सियान राजा साहब, एक झन ले दू झन रानी हो गे अउ बाल बच्चा नहीं आत हे, हमर देश के समस्या हे, हमन ला नवा राजा चाहिए, उत्तराधिकारी, हे नी? आपके बाद हमन ला वंश नहीं दिखत हे। त राजा राठी मन कई ठन रानी नानथे, त एको झन अउ नान लेतेव, राजा खड़े हो गे गा, ए बाबा, एक झन दू झन नान डारे हंव, अउ लोग लइका नहीं हे, कइसे खरही रचे रहूं का? ऐसा नहीं हो सकता है। अइसे किहिस, डोकरा टिड्डू रहय गा। सियान कथे, ए राजा साहब, आप तक जो भी न्याय करे, ओला हमन शिरोधार्य करे। आज हमर बात ला आप ला मानना पड़ही। कइसे जी कि? वो तो गांव भर के मीटिंग हो रहा है। राजा साहब, हाय हाय, जल्दी से बिहाव करो। गांव भर के एक झन का कर देते? कइसे? वो सहमति दादा, जनता भगवान के रूप हे। राजा कथे, ले भाई, तुम्हरे विचार, तुमन कइसे करहू तेला कर। हमन नवा रानी नानबो गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ले ठीक हे, त लड़की तुही मन खोजो, मैं दूजहा कहाँ जाहूँ लड़की खोजे ला? मोर दू झन पत्नी अउ लड़की तुही मन पसंद करो रानी के। कथे दे पइसा, तोर पइसा दे, हमर का दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंवल देश, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कंवल देश में, कंवल देश में कमलावती, कमल साय जी, कमल साय जी, राज करे भैया, राज करे भैया। कमल साय जी, कमल साय जी, राज करे भैया, राज करे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो ध्यान हे। हाँ, हमर में अलवा जलवा काम नहीं करे, ध्यान लगा, इतनी राखे। अंते कबे त अंते गाथे। कमलावती कहा, कमल साय राजा कहा थी, आगो आ जाबे। तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन कथा सुने हन, अभी बोलत हन, तेकरो रहस्य हे का? कइसे? हाँ, हमर मन के अइसे अइसे गुरु मिलिस, त कथा बोलत रहा, बीच में इंटर कर दे। 2 मिनट इंटर है, हम लोग चाय पी के आ रहे हैं। अउ चाय पिए जान त हम पूछे, हाँ? का गा, ये अब्बड़ दिन के ढोलक बज, मैं एकर संग ढोलक बजाए हूँ। भोरहा मात्र। जेमन मोर गुरु बने नहीं, तिमन मोर साथ दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर संग 20 साल, 25 साल में गोला बजाए हंव, तेमन मोर संग ढोलक बजाए। हाँ? अभी डोकरा मन जियत हे, पहिली के नाच पार्टी के बजकरी ओमन, हाँ? त गा अभी भी बजही नहीं, ते बक्सा वक्सा नहीं रहा दादा। उसने उसने बजकरी मन बजाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथक होत हे। अभी त मैं ढोलक नहीं बजात, बहुत दिन मैं छोटे रहे तब के, अउ ओकर संग में गोला बजाए। एला साइकिल में लेगे ला ओकर गाँव। चल जी, अब आज मोर संग अब चलत। कइसे? तब पूछे हमर गुरुजी मन, कते कर आए रहे कथा में? हाँ, एदे कर आए रहे। अब ये रानी के नाव का नाव? एदे नाव। राजा के नाव? एदे नाव। आप भूल पूछ देव। ये कइसे होही? अइसे, अइसे तो होही। हमला परखे। आओ, ये तो परखाई हो जात। कइसे? त बने नहीं कहूँ, बने नहीं सुनहूँ, तब भाई आगे चल के कथा कइसे बोलहूँ? ध्यान रहना चाहिए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कमल साय राजा, कमलावती, कमल, हाँ, साय राजा के बेटी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उहाँ के सियान मन राजा, पांच प्रमुख गे हे गा, राजा स्वागत करिस, आओ, आओ महाराज। कहाँ से आए? कथे हमन उज्जैन से। अरे, महाकाल के नगरी ले? कथे हव। त उहाँ के राजा, हाँ, वाह, उहाँ के राजा ल कइसे नहीं जानबो जी? विक्रम चंद, हमर राजा ल जानथो महाराज? कथे कइसे नहीं जानबो? धर्मपति राजा हे, छत्रपति राजा हे, विक्रम चंद। कथे ओकरे बर आए महाराज। अइसे तो ओकर एक झन दू झन हो गे रानी, लेकिन बाल बच्चा बर हमन जनता मन अउ खोजत हन किहिस नी। राजा प्रसन्न हो गे, हे भगवान, जे जनता मन रानी दाई खोजत हे, हाँ, वो राजा कतक सुंदर होही। अब अइसने दमांद मिल गे, त मोर बेटी के जीवन बन गे। अइसे कि हम फल दान करबो तब जाबो। अइसे किहिस ने, ले ठीक हे भाई, फल दान कर दिन, तैयारी हो गे। अउ दिन तिथि धर दिन, राजा के शादी हो गे, मउर बांधी अउ वही लड़की के तैयारी करिन। हाँ, दिन तिथि धर दिन, तैयारी हो गे। राजा मउर बांधिस हे, तैयारी होत हे बरात जाए बर, ते मन गोप ले मुहूँ फुलोती, दू सउत रहे ते मन। आसावती, कांसावती। अउ बिहाव करत हे बहिनी। उ यही ते मार कही तब जानथस तो माता मन के गोठ। हमन लोग लइका नइ हे ते हमन का करबो या? कहीं बनाए होती ते बना डारते। अउ शादी करवाते गाँव मन। उ यही ते मार अब जानत तब समझ जाना उ का। वह ओरियाथे दाई मन कई ठन गोठ गोठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, राजा कहे लगे, मोला जनता ले चलना हे, तुमन घुसिया हे त दू दिन मुहूँ फुलो हे ते। खुदे गोठियाहू कहिके राजा जनता ले चलत हे, बराती निकले लग गे, हाथी घोड़ा रथ में गिन का बरा गांव पर गई। राजा मन के पहिली टिकान, उहाँ ले भांवर, उहाँ ले बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात खाबे, तहन बिदा होही, त नाली मन पीक पर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे राजा। राजा मन के मुसने नहीं, ओ भांवर होही त पानी नहीं पियते, घुमात त मारत रहो। कइसे? आजकल बरात जाबे त हमन खोजत रहथन। रुको, रुको, फलाना नहीं आए। वो का, वो भट्ठी के हे तो कहा। ओकरे बर बरात आए, बदनाम करे बर। कइसे? त काकरो इज्जत ल बनाओ भाई, बर्बाद मत करो। गांव बरात आए, गांव के बदनाम होही का? कहाँ के बरात यार? गांव के नाम लिखा गे नहीं। अब कोन जनी वो पियैया कहाँ के, कहाँ, कहाँ। त बरात जात हो, कम से कम इज्जत बनाओ भाई, बर्बाद नहीं करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वासई से ते डेरोठी म खड़े होई, डोला म रानी बइठे हे, तब टिकान में, हे नी, घोड़ा पीला टिके रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल साय राजा, घोड़ा पीला। कन्हो दाल पढ़इया लइका मन आथे, तब घर में बछड़ा रही, बछरू नी, ते आही अउ खोजही, कहाँ हे वो बछरू हो? अपन चाह पी, कहूँ चाह पियाथे, तब प्रेम। कइसे? हैं? तइसने वो घोड़ा पीला रहा, तेला कमलावती अब्बड़ प्रेम करे। मोर बेटी सुरर जाही कहिके, वो घोड़ा पीला टिकावन में टिक दे रहा हे गा। आघू म राजा के घोड़ा, बीच में वो टिकान वाला घोड़ा, अउ सबले पाछू में कमलावती के डोला। त गा, अब बिदा होए लग गे। चलो रे डोली उठाओ, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ, पिया मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार, पिया मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। खंडा महल में। अउ खड़े रहत त दोनों रानी सब खंडा महल में ते मन उतरिन स्वागत करे बर। भाई, अउ रानी के स्वागत नहीं करती तब पति तो उकरो हे का? कम से कम वो राजा के स्वागत करती, ते मन नहीं करिन। वो अभी आके कर हमन वहाँ आरती उतारबो। आना होही त आही कहा, नी निकली। अउ नी निकली तब जनता मन कथे, "हे भगवान," राजा कहे लग गे, "ये मन तो अभी आत हे, कदम नी राखे, ते मन तो आरती करे नी उतारा। अब एला लेगहूं त एकर अपमान होही, आते साथ एला झगरा म काला डारो।" गांव के मन ल कथे, "देखो भैया हो, बाबा हो, अब सब स्थिति ला जानत हो तुमन, मोर दू झन अउ रानी हे कहिके। अउ मोला प्रेम रति ते आती, अउ नी आते मतलब इहां कलेश होही। तब एकर सेती चलो दूसरा महल, सतखंडा महल, नजरबाद, राजा मन अलग से अउ महल बनाए रथे, हैं? इहां बोर लागथे, तुहां जाके रथे। हमरो छुरा के राजा घर में नजरबाद बने रहिसे। हाँ, अब राजा के राजे नहीं हे, अब उहां भट्ठी खुले। अब मंधवा मन नजर मारत, खुले धुन खुले रे। नजरबाद हे, पहिली राजा मन नजर मारे, अब मंधवा मन नजर मारत। नजर तो हे का भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो राजा के, हाँ, राज में कछेरी, गरियाबंद में, अउ कछेरी हे ते राजा के राज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? राजा के राज। पति के त अपमान कर दे, अउ अपमान नहीं करे, सम्मान नहीं करे, त पति कइसे हे? छोटे रानी संग समय बितात हे, भगवान के दया देखो, छोटे रानी गर्भ ठहर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ रुक गे छोटे रानी। अब एक दिन गर्भ रुके, एक महीना हो गे, तेला केवल वो रानी जानत हे, राजा ज्ञान नहीं। चरण सेवा करत करत छोटे रानी कहे लगे, "महाराज, जब ले मोला शादी करके लाने हो, तब ले मोरे कर समय बितात हो। अब मोर दू झन अउ बहिनी हे कथे, आशावती, कांसावती, उंकरो तो अधिकार बनथे आपके सेवा करे के।" राजा क्रोध हो गे, "रानी, उंकर मन के बात मत कर, जे मोर सम्मान नहीं करे, उंकर मरे मुंह नहीं देखों," किहिस राजा। "मैं उंकर मुख नहीं देखों, जे मोर सम्मान नहीं करे।" "कइसे गोठियाथस महाराज? उंकर अधिकार पहिली हे आप ऊपर, मैं तो उंकर सेवा करे बर आए हूं।" अइसे किहिस, राजा समझ गे, "वाह रानी, जे तोर कदम राखन नहीं दिन ओ महल में, तोर स्वागत नहीं करिस, तेकर बर तोर अतका प्रेम हे, अतका आदर हे। ते कहत हस तब जहूं, नहीं तो बड़े रानी मन कर मैं मुंह नहीं दिखातेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई वैदिक कथा हे, यजुर्वेद के कथा हे, हे नी? नारी का धर्म हे, बेटा का कर्म हे, हे नी? अउ बाप के का फर्ज हे, एकर बारे में कथा चलत हे, कथा ध्यान देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये टीवी में भी नहीं दे अइसन कथा। वो जब ले टीवी आहे, हमर असन प्रवक्ता ल मरना हो गे। हाँ? रामलीला टीवी में, कृष्ण लीला टीवी में, महाभारत ला टीवी में, वो शनिदेव में एक दिन में एक ठन ला सिरा देथे। हैं? त कथे तोर मुंह देखे बर मरत रही कोनो? कइसे? हाँ, आजकल अब्बड़ वेद पुराण पढ़े लागथे ददा, प्रवक्ता मन ला बड़ा सजा हो गे हे। हमन कहाँ के जाथन, तीर्थ स्थल ते उधार ले बड़े बड़े पोथी पुराण ला लानथन। घर के मन कथे, "खाई का, इला पढ़ त खाबे जीवन भर, ये जीवन भर के खाई हे।" कइसे? भाई ज्ञान रही त बोलबे, अब बोलबे तब, हाँ, ओकर से भगवान की कृपा होही, अउ कृपा होही त जीवन सुधरही, अउ जलेबी का खाबे अभी भुला दे। तेकर ले ये वाला खाई खाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीवन भर के खजानी। हाँ, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तो वेद पुराण अध्ययन करे ला, वैदिक कथा हे, नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे अउ बेटा का कर्म हे, एकर बारे में कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, "ते कहत हस ना रानी, तब मैं जाहूं, नहीं तुंहर मरे मुंह नहीं देखतेंव," किहिस गा। कथे, "ते कइसे महाराज? वो अब मोर ले बड़े, अउ ओकर पहिली अधिकार हे आपके सेवा करे बर।" कथे, "ले ठीक हे, मैं जाहूं।" अउ ये कमलावती गर्भवती ते राजा नहीं जानत हे ना, 1 महीना, 2 महीना समय बीत गे, गर्भ। राजा कछेरी गिस अउ कछेरी ले बड़े महल जाए लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। त जब ले पति नहीं आथे नहीं राजा, त एमन दोनों झन आशावती कांसावती, एमन का करत हे? तिरी पासा खेलत हे। अट्ठा हे चंगा, पति नहीं हे का करी, उसने बूता करत दुख हे। अट्ठा हे चंगा हे दुआ हे कहि खेलत हे। ओतके जुवार एक झन दासी बताइस, "ए रानी दाई, ए रानी।" अरे कोरो कोरो चिल्लाथस। काय? कथे, "राजा बाबा, राजा बाबा," किहिस तब तो कहाँ तिरी पासा ददा, सब सदर मसर हो गे। कते सिंहासन लगाथे, कते पानी लानथे, कते थारी लानथे। राजा आके बइठिस गा, अउ बइठिस तहाँ चरण धोइन पाँव परिन, अउ कहे लग गे, "बड़ दिन में आव महाराज।" त मने ठीक नहीं हे त काला बने गोठियाबे। "हाँ, ठीक हे, ठीक हे," कहि दिस। वो तो मने हे खराब हे ना, ओकर पति प्रेमे नहीं। "हाँ, ठीक हे, ठीक हे।" अब भोजन बनइन, आलू चना, रहेर दार, धान चटनी, मुनगा, रखिया बरी। हुमन जमा हे। हे नहीं? त गा, मुनगा रखिया भरी अभी तो उरीद भाजी चुरत हे काल। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, वो तो हमन ला खवाए के पहिली बता देथे, हाँ, लिस्ट डाल। आज काला खाना, काली आए हन, शुरू में जिमी कांदा जमाए। हाँ, बने इहाँ जमे रहन 3 दिन ले ददा। जिमी कांदा जहाँ, आज मुनगा ल झिके हन, कस। अभी जाबो तहन उरीद भाजी सुघरबो, कस। हे नहीं, रात में कांदा भाजी नहीं गा। अउ फेर कोन जनी शाम के तो खरसूल में खाबो, फेर उहाँ का खाबो? प्रेम से बोल दुर्गा, खुरसूल कथे का? हाँ, उहाँ जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत चलत हे। अउ मन जरा ही चल दिन, दू चार जगह कार्यक्रम में मनमाने गाड़ी में चकचकी आइन गा। अब इंचो आगे काली, देबे त बनही कथे, देबे त बनही। अब मैं 2 घंटा बोलहूँ, उपराहा नहीं बोलहूँ। मोर तो इंचे ठिकाना जम जात हे ओकर। कथे, "अउ नहीं ते आ भर तो जा महाराज, कतको अकन बइठा।" त आज उहाँ जाबो, खुरसूल कथे तिहाँ, इहाँ लुटबो, उहाँ जा। आज के दाना पानी सांझ के ऊंचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा भोजन करई, अउ भोजन करई से उहाँ ले राजा ऊंचे समय बिताए लग गे। बड़े रानी करा, छोटे रानी करा, महल जाए, उहाँ ले उहाँ आए, भगवान के दया हो गे गा। एती 3 महीना, 4 महीना, अब एती राजा भुला गे, छोटे रानी ला जाए। अब एती समय बितात हे, भगवान के दया अइसे। देखे से ही की, त कुकरी अंडा ओकर का करने, वहू तो गर्भ हे। त कइसे? कथे लंबा रथे अंडा ह नहीं, अइसे छुटकू वाला। हाँ, तेमे कुकरा निकलथे। हाँ, अउ जे बोतकू जादा गोलाई रथे, तेमे पोई निकलथे। कुकरी। त ये मइनसे का बात? त जे माता गर्भवती, जेकर पेट ह ढुढुक ले रथे, अइसे। हाँ, ते टूरा पैदा करथे कि? हाँ? अउ लड़की कथे, जे माता गर्भवती रथे, तेकर कमर जादा चाकर हो जाथे, वो लड़की पैदा करथे कि? तो अनुभव हे भाई, वो हमर जिला हे, अलग जिला हे। अब ये तुम्हर जिला के तुमन जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनुभव हे, सुइन दाई मन अइसने अनुभव करे पहिली, ओला बतात हंव मैं। कइसे? हाँ, जेकर पेट ह जादा ढुढुक ले रही ना, ओमे छोकरा पैदा होथे, टूरा। अउ कमर जादा चाकर हो जाथे, ओमे लड़की पैदा होथे। ये अनुभव बात हे, अउ भाई सबसे सक्सेस नहीं होय। हे नहीं, बात हे, शरीर के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया। वो डोकरा मोला बताय, तेला मैं बतात हंव। पहिली के सुइन मन अइसने अनुभव करे। अब बताई दे, देखबे रे, आई जाही कही। हाँ? कई झन तो वहाँ परसा बांधा फोरे अइसे। परसा के बांधा रथे, अउ बांधा रही तेमे फोरही, करिया कीरा रही टूरा आही, पंड़री कीरा रही ते टूरी आही। अइसे अइसे वो ह वैज्ञानिक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परफेक्ट हो जाए। हैं? त तो विचार करने वाला मन कई ठन सिक्का म विचार दिही, कई झन अइसे नरियर धर के विचार देथे, कई ठन हे नहीं काकरो अइसे हाथे ल धरही अउ विचार दिही। भाई अपन अपन शक्ति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब वो ज्ञान हे। हाँ, वो नहीं हे कहिके नहीं कहा, वो उमे तो हमर पुरखा मन चले हे, अभी हमन ओला थोरे झुठलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। अनुभव। दासी मन कथे, "देखबे रे, हे नहीं, पहिली आही बहिनी।" त चलो रानी दाई मन ला बताबो। हाँ, दौड़िन दासी मन गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अरे रानी मैया, रानी मैया, अरे जल्दी आओ, जल्दी आओ मैया। कमलावती जी, कमलावती जी, गर्भवती आवे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन मोहे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन मोहे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन मोहे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन मोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन के नोहे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन के नोहे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन के नोहे। आए हम सजाए बर हे थाली, ये जुड़ा तोर मन के नोहे। बोल दुर्गा मैया की जय। दासी मन तो मार दिया जा, मैं छोड़ दिया जा, ओ तेरे साथ दूर किया जा। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, ओ तेरे साथ क्या सलूक किया जाए। डोकरी के पेट में छुरी टिका दिन, बोल, हमर दान करबे धुन कर, भोज देव का? अइसे किहिस गा। डोकरी सोचे लगे, हे भगवान, मैं नहीं कहत हों, त मोला मार दिही, अउ दूसरा सुन कर वो लइका ल मरवा दिही, इंकर तो कामे हो जाही। का करों भगवान, मोला बुद्धि दे, मोरो प्राण बाँच जाय अउ लइका घलो प्राण बाँच जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकरो, हाँ, प्राण बचाय बर ते झूठ बोलत हस ना, तो सत्य बरोबर हे। मोरो प्राण बाँच जाय अउ लइका घलो प्राण बाँच जाय। अभी मैं नहीं कहत हों, त मोला मार दिही, अउ दूसरा सुन ल पैसा कौड़ी दे के लइका घलो मरवा दिही, त महूँ मरहूँ, त का काम करूँ इनकार करे से? तब अइसे बुद्धि दे महाराज, तब मोरो प्राण बाँच जाय, लइका घलो बाँच जाय। काकरो प्राण बाँच जात हे, काकरो हित हो जात हे, ओमे झूठ बोलबे ते सत्य बरोबर। कोनो टंगिया धर के कुदात हे, कोनो मारे बर। अउ तोर घर आ, बचा बाबा, मोला मारी दिही कही कही। अउ ते मंजन करत हस डेरोठी, तुँहर घर खुसर के, टंगिया वाला किधर गया बोलो, इधर गिस भैया। अइसे कहि देबे त तोर एक ठन झूठ बोले से ओकर प्राण बाँच गे। नहीं, हम तो हरिश्चंद्र सच बोलेंगे। ई दे हाथ, ई दे तबे तोरे कर गोंधी हो। हे नी? तोर शरणागति रहिसे। अउ तोरे कर गोंधी त मारही ते पाप भोगबे करही, तोर कारण मरत हे तोला डबल पाप करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मध्यम हे। काकरो दुख के कारण मत बनो, मध्यम मत बनो। तो झूठ बोले से काकरो हित हो जात हे। भाई, कतको बड़ गलती कर डारी त ओला मारबे त ओकर उपाय हे का? ओकर तो उपचार कई ठन हे का? ओकर पाप के प्रायश्चित कई ठन हे, ओला मारी देबे त काला उपचार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी कहे लग गे, रे, ले रानी दाई, तुमन कहा तोला, हे नी, मार दूँ कहिके, त मैं मार दूँ। होते साठ मोर के दूँ, अई सौ बीस कहि कहूँ, फेर पाँच थारी मोहर दूँ किहिस। हाँ, अभी कइसे लाइन में आय डोकरी कहा? हे नी, अब सही सही बोल, नहीं तबे बहुत नहीं, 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 तुँहर आज्ञा काला उल्लंघन कर। डोकरी के हृदय नहीं चाहत हे, लेकिन प्राण ला बचाय बर, ओ लइका के प्राण बाँच जाय, दोनों प्राण बाँच जाय कहिके उसने कहि दिस गा। ले, मैं मारहूँ लइका ला, होते साठ मोर के दूँ, अई सौ बीस कहि दूँ किहिस नी। ले सुन दई जा किहिस गा। ये बात ला सुन डारिन दासी मन, सब्बो थोरे दुश्मन हो जाही। हाँ। एक झन दासी कथे, "अरे राम राम, देख तो, वो बिचारी इहाँ कदम नइ राखे हे, न इंकर मन के लेना देना नइ हे, अलग एक झन हावे, अब तो राजा घलोक नइ जाय, वो गरीबिन लइका पैदा नइ आय भवसागर में, तेला मारे बर ए मन ह षड्यंत्र रचत हे, जाके मैं रानी दाई ल बता देथों," कहिके एक झन दासी दौड़िस गा नजर बात, बड़े महल में चले जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कमलावती पूजा पाठ करके आराम करत रहत, ततकी जुवार खटखटाइस, "ये रानी दाई, ये रानी दाई," कथे, "इहाँ कोनो नइ आय, आज कोन आथे दई?" खोलिस कपाट ला, हँफरत रहय गा, खुसरिस त फरंग ले कपाट ला दे दिस, "कइसे होगे बहिनी, कइसे हँफरत आत हस?" "रहा, रहा, बताहूँ।" हाँ, बइठ, बइठ, पानी पियई, कहे लगे रानी दाई, "उहाँ खबर ला तोला बता ला हों, मोला नइ सकई का?" कथे, "कइसे?" "तोर जचकी हे तो हो सवार से रबे रानी दाई।" बड़े रानी आशावती, आशावती, सुन डोकरिन कहत रहिन हे, जइसे जचकी आही, ओकर लइका के त मुरकेट के मार देबे कहि। अई सौ बीस कहि देबे, तोला पाँच थारी मोहर देबो कहिके किहिन हे। अउ ओला सुने हों तब मैं आए हों, कहि सही कथस दासी, कथे हम कान भर सुन के आत हन रानी दाई। हमला नइ सकई त तोला बताय लागे, तोर जचकी आही ना, त हो सवार से रबे। अइसे किहिस नी, कमलावती कथे, "अच्छा करे बहिनी, बताय दिया।" रो डारिस कमलावती, "हे भोलेनाथ, देख तो, ये पुत्र आही त इंकरो मन के तो बेटा च होही का, लेकिन भवसागर में मोर लइका आय नइ हे, अउ एला मारे बर ओमन रचना रचत हे।" तिही बचाने वाला मालिक भगवान ला आराधना करे लग गे। भगवान शिव जी दरबार पहुंच गे कोन? कमलावती। दया कर देते हो, दया कर देते हो दयालु, हमरो जिंदगी में मया भर देते हो। हमरो जिंदगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिंदगी में मया भर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया भर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया भर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिंदगी में दया कर देते हो। कृपा कर देते, दया कर देते। आज ये बालक के प्राण संकट में हे, तोरे कृपा से कर दया हो हे। भगवान ला आराधना करे लगे, कोन ला? शिव जी ला आराधना करत हे। हाँ, भगवान के चरण कमल में सुमित्रा टीकाराम साहू अउ भिलाई द्वारा भगवान के चरण कमल में 51 रुपया, तारकेश्वर साहू भिलाई से 50 रुपया द्रव्य दान। हाँ। कलीन बाई से भोथली से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। भगवान शिव जी दरबार में जाकर आराधना करे लग गे। कभी भी दुख होथे तो भगवान के दरबार में जा, आराधना कर। कोई भी दुख होथे, कलेश होथे तो केवल भगवान ह निवारण करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन परिवार के अहंकार करथन। हाँ, कोनो बहू बेटी दुख होगे तो पड़ोसी डोकरी घर रोय चल दी। अइसे अइसे बात, भोभली का करही, अपने दांत पीरा मरत हे। ते जाबे त कही, है नी, कइसे करबे बेटी, सही से ते लइथे रे कही। अब ते जाबे त न उ हाँसही, अच्छा बने, बने, बने। भोग दुख हे। ये दुनिया केवल स्वार्थ साथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मतलब के साथी, स्वार्थ के साथी हे। हाँ, कोनो दुख होगे तेकर निवारण कर देने वाला बात नहीं। तब मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। मतलब का साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। मतलब का साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, हमन स्वार्थ म जियत हन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका पुत्र परिवार सब स्वार्थ म हन, केवल निस्वार्थ प्रेम कोन देथे? भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? एक झन बेटा, एक झन बहू अउ माता पिता, चार झन रहय ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन रहय त एक झन आगे। हाँ, साधु, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ साधु पहुंचिस ओकर घर में ना, प्रणाम करिस, सुंदर दान दक्षिणा दीस। हाँ, सब बढ़िया, आवाज जोरदार बा, हमर बहू आहे, बेटा आहे, सुंदर जीवन बिताथन। अइसे ही तहान ओकर लइका आइस, लइका आइस ते पाँव परिस, हाँ, पाँव परिस, आशीर्वाद दीस, सब बढ़िया, हाँ, सब बढ़िया। हाँ, एकर असन मोर बेटा नइ मिले, एकर असन बहू नइ मिले। ओमन कहत हे, अइसन सास ससुर हमला नइ मिले, कहा, है नी? हाँ, साधु विदा करे लगिस लइका, कहे लगे, बेटा, ये दुनिया केवल स्वार्थी हे, केवल निस्वार्थ प्रेम भगवान देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस नी गा, हमर माता पिता अब्बड़ प्रेम करथे हमला, अइसे किहिस ता अब्बड़ प्रेम करथे। अउ तोर बाई हवा, हमर खवाए बिना खाए नहीं बबा, कहा। अउ ले त एक ठन परीक्षा ले लेथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दवाई धर, है नी, ये दवाई धर, अइसे किहिस गा। अउ दवाई खाबे त ते मर जाबे। बाला बांका होगा उसका, रक्षक दया निधान मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। ओ हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। आराधना करे लगे कमलावती। हाँ, कमलावती भगवान के शरणागति हे। मैं तोर शरण में हूँ महाराज, ये बालक अउ मोर प्राण बचाना तोर हाथ बात। ये जीवन ल भगवान ऊपर सौंप दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मन रक्षा करे बर ये सुन काम करत हूँ बेटी। अब मैं लइका ल मार दूँ, फेर मोर सुन काम करे से का मतलब? हाँ, ओतका में तो रानी मन घुसिया गे गा। बाप रे, डोकरी धरी काय, बुढ़ी गतर की। ओतका जो सुन दे कहत रहिन हे, अब जबान बिगड़, क्रोध में बुद्धि काम नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब टेका दी दादा छुरी डोकरी के पेट में। हाँ, बोल, हमर काम करबे कि नहीं करबे? मार दिया जाए के छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ किया जाए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, मार दिया जाए के छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, न सुइन करा, वो लइका घलोक मरवा दिही। तब महूं मरहूं, वहू मरही, त का मतलब? हे नहीं तो भगवान ला आराधना करे लगे, मालिक, अइसे कृपा कर दे, ते मोरो प्राण बांच जाए अउ लइका घलो प्राण बांच जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काकरो प्राण बांच जात हे, तो मैं झूठ बोलबे तो सत्य बरोबर। कहे लगे डोकरी कथे ले रानी दाई, तुमन कहाथो तो मैं होते साथ में पेट के मार दूं, आई सब किस कही दे। हृदय से नहीं। हाँ, इजकल हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, ये हाथ इहल कहा था, तू इजकल का तसरे के। कथन नहीं, हाँ? तो झूठ ला बोलना हे ना, तो इजकल बोल दे, इहल मत बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन गलत चीज ला इहल करथन ना, हृदय से, हृदय से सच्चा चीज होना चाहिए। हाँ, कोई भी काम करत हस, हाँ, जरूरत भी पड़ जाथे, काकरो हित होगा, तो झूठ बोलत हस, तो ई कर ले हो, ई कर ले नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहीं गलत चीज भी आथे, तो इजकले आय। ये हेठू के पार झन उतर। अउ ये पार उतर के नहीं करे, तो छेदा जही। कई झन कहा, मैं के, हमन हफ्ता तरह मन मारत रहो, शरीर कमात रहो। कइसे? सबके बहू बेटी आगे, हमर घर ओड़ा दे। अउ आगी लगा ले, एक झन अउ आगे पड़ोसी। हे नी? अउ आगे तोर बहू हमर घर करके, हाँ, तुरंत आ जाबे, कहीं का आगे कहा। अउ परोसी आही ते नी जानी दुख ही, आगी लगाए गे हे। हाँ, मोर डहर गोठियात के एक झन कबे, वो आगी भपकाए ला हे। अइसे, हे नी, आगे तो बहुत अलग ही दुख ही हे। सरी के ओकरे के मइके या, ओकर रोना परे ते हा। हे नी, अब वो बहू आही तहन ओला लड़ा था, तोला तो अब्बड़ रोज बखाने हे। तीज तोरे बहू अस, हमरो बहू मन तो के नहीं तीजा दे। अपन मन से अइसे कहा दे कुछ। ओती सास ला लड़ा के ती बहू ला, तहन वो बहू का मुद्दा निकल जाती दो की। कहाँ कहाँ मुहित ला सास मिले हे? कइसे? होगे नहीं, बानी विपरीत होगे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने हे दुनिया, कम से कम, हाँ, बहू आत होते मन, हे नी, बेटी बरोबर रहो, अउ सास होते मन, हाँ, महतारी बरोबर, तब ओकर गृहस्थी जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ी, जइसे एक झन उसने बेटी रहा हे, ससुरार गे रहा हे, पहिली मन बिदा करे नहीं, समझा भेजेगा, देख देख के समझाए, मरे निकलबे वो घर ले, लेकिन जियत ले भाग के मत आबे रे, हमर नाक ला राख लेबे बेटी, दुख अउ सुख सब घर रथे। पहिली सियान मन समझाए, आजो काल समझाथे, लेकिन आजकाल समझाए के तरीका अलग होगे। दाई मन समझाई ते, हाँ, कहीं कहीं फोन करबे, हमन आधा रात के आबो तोर पापा संग कर। त वो फुंसी बात ल बेटी ह मइके में बतात हे, त ओकर गिरस्ती बने रही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे समझाई हे यार का। उसने एक झन बेटी के शादी करके दे दीन, अउ दी त ओकर सास ह समझाए बरोबर बोले कहीं, हे नी, कड़ा घलो बोले लागथे समझाए बर। वो बहू घुसिया गे, ओकर ददा ह बइगर हे, बैद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दवाई बूटी दे। वो तीजा, अउ तीजा ही तहन बने बने रखत बेटी, तो काला बने बने। हमर सास के मारे हम तपनी तपत दई, वो मर जाती ते सबो मोरे हाथ बात होती बाबू, कहीं दवाई दे देते का? त अतका हलाकान हो गे बेटी कथे, आओ, वो मरी जाती ते बने लागतिस मोला। हाँ, चिट्ठी बांध दिस गा 15 खुराक। ओकर ददा, एला एक खुराक, हे नी, ते भात में मिला के देबे, अउ घुस्सा घुस्सा मत देबे बेटी, त खाही दवाई। बने प्रेम से पानी देबे, ये दे माँ पानी कही, अउ हाँस के देबे त खाही, तब दवाई असर करही। 15 दिन ले देबे, 15 खुराक दे के, ओकर बबन में बाँचे मरी जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दीस गा दवाई, हाँ, दवाई दी तो हाँ, ला खाबे तो हम कहाँ बाँचबे कही। 15 दिन अउ तपनी तप ले कहा। अब हाँस के पानी दे, तीजा ला आहे कहा। माँ, ये ले पानी, गुस्सो के डोकरी आई। अब कदी में एको दिन इसने हाँस के पानी नहीं दे दई। समझाइन होही दई, एकर दई ददा मन कहा। हाँ, हाँस के पानी दी डोकरी, भात खाए बा, एक कांवरा के दू कांवरा ऊपर हाजी। बेटी बहू पानी देथे हाँस के, अब खाए लग जो दवाई डारा तो कहा था। हई नहीं, 15 दिन ले खाई, अउ 15 दिन में 13 खुराक खाई डोकरी, 2 दिन के खुराक बाँचे। हाँ, अउ 13 दिन होइस हे, हाँ, प्रेम से खाना पीना दिस, भाई त सियान शरीर हे, एके समान थोरे रही, सर्दी खांसी जर बुखार धर लिस गा, डोकरी सुत दिस। अउ सुतिस त 13 दिन ले हाथ के पानी दिस नी, त 13 दिन के अंदर डोकरी ह चाबी ला ओला दे दिस। बहू ला, ए दे बेटी, मोला हाथ के पानी दे तो, एक कौंरा खाए से मतलब, एक भाग, तोर घर, तोर दुआर, तोर खातिर जुआर। चाबी दे दिस, ओला टेंशन खतम। 13 दिन ले हाथ के पानी दिस नी, बहू अउ सास में प्रेम बढ़ गे गा। अउ ये दवाई दे हे ते काबर? ओला मारे बर। ओकर ददा घले नी नाने हो, दवाई सुकुरदुम हो जाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 13 खुराक ला खवा डारे, अब 13 खुराक ला खवा डारे, अब बहू अउ सास में प्रेम बढ़ गे ददा। बीमार परी डोकरी तहां तो मइके आ गे गा बहू। बाबू कथे काय, हमर सास ह झन मारे गा। त ते तो मारे बर दवाई मांगे हस टूरी। अब के दिन होगे कथे 13 दिन, अब दू खुराक ला खवा दे, खतम कर तमाशा ल किहिस ओकर ददा। अउ मरीज के सबर दिन बर फुर्सत हो जाथे। नी गा हमर सास अब्बड़ मया करथे हमला, बेटी बरोबर राखत हे, अउ सब तारा सुशील हमला दे दी। झन मारे बाबू, अइसे किहिस नी, ले दू खुराक ला खवा दे, जा। त वो तो मरे वाला हे गा, नी होय रे, हर्रा कसा हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा। जय। हर्रा, अइनी खांसी धरे त पहिली सियान मन हर्रा फांका लगाए, उही हर्रा कसा ला 15 चिपटी बना दे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पिता हो तो अइसे हो, अइनी ओकर घर ह बच जाए बिगड़े मा, कइसे? अउ जहर ला दे देतिस बांटिस, सास अउ बहू प्रेम होतिस का? नी होतिस। त माता पिता बनत हो, सास ससुर बनत हो, त ओकर समन्वय करो, बहू ल कइसे चलाना हे, गृहस्थी ल कइसे संभालना हे, ओकरो समझ होना चाहिए भाई। हाँ, बेटी बोल दिस त ओकरे पीछे मन चल दे, त ओकर गृहस्थी तो ओकरे बिगड़ही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो बहू मन सास ल महतारी समझ गे, हे नी? अउ बहू आए हे बेटी समझ गे जी। हाँ, गृहस्थी माना दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी का करे, प्राण ल बचाए बर कहे लग गे, ले रानी दाई हो, तुमन कहा तो होते साठ मुस्केट के मार दूं। अउ वही सौ किस कही, कही तो किस गा। डोकरी उठ के रेंगिस एक झन दासी, जाके बताए लगे, सबो बैरी नी होय गा। हाँ, गांव में एक झन बैरी, सबो बैरी नी बन जाय। एक झन दासी जाके नजर बाग में कमलावती बताए लगे, रानी दाई, तोर जचकी अही संभल के रबे। मैं बड़े रानी अउ मंझली रानी ला सुइन डोकरी ल कहत देखे हंव। कइसे? तोर जचकी अही तेमे सुइन डोकरी ल खंधोय ओमा। अही अउ होते साठ लइका ल मुरकेट के मार देबे। अउ वही सौ बीस कही देबे किहिस नहीं। तब तो रो डारिस कमलावती गा। हे भगवान, मैं तुंहर कहीं नहीं बिगाड़े हंव। भवसागर में मोर लइका जनम नी ले हे। अउ एला मारे बर षड्यंत्र रचत हे। ये पुत्र ही तो तुंकरो मन के पुत्र होही गा। रोए लगे कमलावती भगवान करा। जीवन है तेरे हवाले, मोर जीवन है तेरे हवाले, पुनरिया वाले। सब लगाना है। अभी कमलावती दुखे, हम मन कोई न कोई दुख से दुखी हैं। कइसे? तो हाथ हमरो दुख के हरण हो जाए, हाथ ऊपर जोरदार। जीवन है तेरे हवाले, जीवन है तेरे हवाले, पुनरिया वाले। ओ, पुनरिया वाले। ओ, पुनरिया वाले। हाँ, पुनरिया वाले। हाँ, पुनरिया वाले। जीवन है तेरे हवाले, पुनरिया वाले। जीवन है तेरे हवाले, पुनरिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के। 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 चाहे जैसा नचाले, मुरलिया वाले। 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 जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। रोए लगे, रोत रहा भगवान ला दुखड़ा सुनाई, अउ दासी ल कथे बहिनी, अच्छा करे बता देते, एक ठन अउ काम कर देबे मोर बहिनी। कथे, का बात हे रानी दई? कथे, एक काम करबे, अभी जा, अब वो सुन डोकरी जे मुरकेट के मार दूं किहिस नी, तिही ला संदेश बता देबे, काली नजरबाग वाली छोटे रानी हा बिहनिया तोला नजरबाग में बला हे कहि दे, बस ओतकीच कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव रानी दई, कहिस दासी निकले लग गे, अउ डोकरी एती ले हृदय से थोरे कहे हे, लइका ल मार दूं कहिके, वो प्राण बचाए बर कहि दिस हव कहि। अउ जइसे बड़े महल ले निकले हे, ये डोकरी बखानत बखानत घर गे। अई, हमला नानचन लइका ल मुरकेट के मार देबे कहा, इही मन मर जातिस, सज्जा हो जातिस कहे। रट रट के डोकरी मन उसने फोरथे, ऐसे ही। डोकरी मन संग झन लाग, वो सुतत ले बखानथे नहीं तो। हमर गांव के मन कहा, दई तुमन ले कहा वो, हमर गांव के डोकरी मन ला कहा। हाँ, अउ इही मन सके दादा रट रट के फोरथे ऐसे। अउ कतको जुवान हो फूट जाथे भाई, हमर एक घांव फूटी ते नहीं फूटे अउ। अब ये मन झगरा होई ते कोन जनी कइसे स्प्रिंग जल्दी फूट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। डोकरी बखानत बखानत आथे, हमला नानचन लइका ल मारे कथे, इही मन सड़ के मर जातिस, अइसे हो जातिस। अइसे कहि डोकरी बखानत हे, बुड़ुर बुड़ुर करत हे, फाटक लगे हे। अब ये नजरबाग वाली दासी आइस गा, वो खटखट हे। ये सुन जाई कथे, कोन रे फेर आगे तू कही थे पाछे ते बलाए ला। हेरिस कपाट ल टें। काय? अइसे कहि त एक ठन खबर बताए बर आए हंव डोकरी दई। कथे, काय? कथे, काली बिहनिया तोला नजरबाग वाली छोटे रानी ह बला हे। अइसे कहि डोकरी ल तिजरा झपोर दिस गा। बस भगवान, वो लइका ल मुरकेट के मारहूं केहेंव, तेला कोनो जाके बता दिन होही। इहां नी मारो केहे, त छुरी टेकाही। उहां मारहूं केहे, त भाई कुजवन परही, मोला तो मरना हे। अइसे कहि, काली बिहनिया किहिस नी, रात के डोकरी रांधिस नी, चौर धोरी ते धोए धोए परे। अउ काला खाहूं काली त मरे बर हे कहे। हे नी? कइसे? मारबे कहिके मन छुरी टेकारी नहीं कथे ते मन मार दे। अउ जेकर लइका ल मारहूं कहिके खंदे हंव, तेह का मोला छोड़ही? वो टेकाय में काय नहीं, जहूं अच्छा ले दी। त अउ काला खाहूं काली त मरे बर हे कहे। तब मरती ते मरती खा नी लेती। वो चौंक धोवाय धोवाय मार दिया, अंधना कंधना मारे। रात के सूत गे, गोरसी भरे आन दिन ते गोरसी नी भरी। जड़का लग गी, पहिली गोरसी भरा, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही, तिरगा अउ भोथली, अइसे कहे। पहिली सगन आय जाड़ के दिन, तजी, ये पैती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। पहिली सिरत के चाहा पियल जान, दूसरा घर अंगेठा बरत रहय त कहाँ जू, अउ डार आवत हो। वो पानी घल डारे, शक्कर वक्कर नी डारना। डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, हे नी? अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे, फुटका चानी। पहिली अब्बड़ ओठ चटके, पहिली कहाँ बोरो प्लस हो? अइसे चाटन, अउ चाटन, अउ चटके। अब तो रंग रंग के क्रीम निकल गे, वो क्रीम ला चुपर दव, रात भर दंग दंग सुते रह कहीं नहीं। अइसे अइसे क्रीम, अब पहिली कहाँ क्रीम? डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे, फुटका चानी, लरम लरम खटिया, अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही तिरगा अउ भोथली, हे नी? रद्दा में खड़े हावे गड़हा, बीड़ी ला चुहकत हे ता, हे नी? दांत हावे कड़हा, पहिली पछेला ढीले। अइसे बीड़ी पिए फका फक। चोंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बावन कहे अइसे ठंडा में, जेहर कहाही, तीरथ बरत नइ लागे, अधरे अधर जही। बावन कहाथे अइसने ठंडा में जो बिहनिया नहीं, नी तीरथ बरत नइ लागे दादा, वो अधरे अधर जुड़ा जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी। हाँ। नाक सनसनावत हे, दांत कनकनावत हे ना। पहिली अब्बड़ ठंडा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली कहाँ के कंटोप स्वेटर? हे नी, पहिली सहरिया मन पहिरे कंटोप। देख ले सहरिया टूरा पहिरे कंटोप, दई कहे टूरी लइका ला तोप। अइसे कहा। पहिली लइका एक कनी उघरा हो जाथे, तोपस नी। सहर के मन पहिरे टोपी, देख ले सहरिया टूरा पहिरे कंटोप, दई कहे, हे नी, ए टूरी लइका ला तोप। हमन सहे हन रहि जाबो उघरा, चार दिन के जाड़ आहे, चल दिही कुहरा। हे नी? हमन भले सहे आराम से रहि जाबो, लेकिन लइका ला तो पहिली सियान मन, हाँ, उसने हाना बनाए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ ठंडा। डोकरी रात के गोरसी भरी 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 ददा सुते हे, काला नींद परही, वो तो चिंता होगे। एको झन ला डॉक्टर कहि देथे नहीं, एक महीना ले उपराहा नी जियस कहिके। अब बने खातिस पीतिस नहीं गा। हे नहीं, वो चिंता धर लिही ओला। अब एक साल खा हे आदमी, हमन नान नान रहे, मिसाइल गिरही किहिस गा। हमर डहर कमार भुंजिया हे, मिसाइल गिरही कोई नहीं बांचे किहिस, रोज कुकरी खाए तो काम। घर भर के कुकरी सिरा डारिन, एको ठन मिसाइल नहीं गिरिस। हमन छोटे छोटे रहेन उसने, अफवाह फैले रहिसे, मिसाइल गिरही नहीं बांचे, कोई नहीं बांचे कहे। ते रोज कुकरी मन खाए आदमी। कमार भुंजिया तो आदिवासी परिवार ओती जादा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कुकरी सिरा गे, फेर मिसाइल नहीं गिरी। मारने वाला भगवान हे, बचाने वाला भगवान। आदमी डर पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। डोकरी रात भर नहीं सुती, मन में चिंता हे, टकटकी लगे हे भगवान। उठहूं तहन मार दिही, जाहूं तहन। उठिस, आगी सुलगई, चाह बना डारिस। अउ चाय बनाई ते मालिन ढार डारिस, अउ ढार डारिस त जइसे पीहूं कहाथे, ओला फेर सुरता आगे गा। अउ काला पीहूं, अब तो मरे बर। त मरती ते मरतिस, पी नी डारतिस। तो चाह नी पीस, न खाए नहीं, न सुते नहीं, न उठिस ते चाह नी पीस। धरिस लउठी, अउ चले लगे डोकरी कहां नजर बार चले जात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कनिहा नवे हे, हाँ, अउ धरे हे लउठी, अउ चले लगे दादा कहां। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। नजर बार चले जात हे। ममा दाई, ममा दाई, कइसे ते मोर ममा दाई, ममा दाई, कइसे ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, कइसे ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, कइसे ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। डोकरी पहुंचे लगे, फेर एक घाम बेर परे हो। हाँ, त खाए नहीं, रात भर सुते नहीं हे, न चाह नहीं पिए हे, अउ मन में चिंता हे, थरथरा के डोकरी का बइठ गे, अउ उठते बइठिस, अउ कइसे कथे, अउ काला सुरताहूं, अब तो मरे बर हे कहि, फेर उठ गे। अरे बइठ नहीं जातिस एक कनी, फेर रेंगे लग गे। आरती धर के, लोटा म पानी धरे आरती। हाँ, अब फूले फूल के रद्दा म सेज बिछा हे गा। हाँ, गेट से लेकर पूरा सेज तक फूले फूल। बगीचा हे ना, हाँ, फूले फूल रद्दा म बिछा दे। डोकरी बा, कोन हा? कमलावती। अब आरती धर के खड़े हे, जइसे डोकरी आइस हे, तब पानी लोचिस गा, डोकरी थरथरात हे। हाँ, एकर लइका ल मारहूं केहे हों दाई। अब ये आरती धरे, गोड़ धोवत हे, बा, गोड़ धोवा होत हे, जहूं छक लेती। मोर लइका ल मरइया कोन होथस रे, दोखही कही। हाँ। छक ले दिही, मैं नी बांचों। अइसे कहाथे, डोकरी गोड़ ल धोइस हे, तिलक बंदन लगाइस बा। बोकरा घलो पूछथे, चंदन बंदन लगाथे बाबा। महूं नी बांचों कहा डोकरी देख जीव डर, अतका डर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंदन लगाइस, आरती लीस, अउ आरती लीस, सब घुच्चा घूमिस गा। जइसे जंवारा वाला मन आथे तइसे करथन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब खोली दे केवाड़िया, माया मोर, अरे हवय सेऊ का तुम्हारे हो माँ, मैया आए हवय सेऊ का तुम्हारे हो माँ। खोली दे केवाड़िया, तरसते माया मोर, आए हवय सेऊ का तुम्हारे हो माँ, मैया आए हवय सेऊ का तुम्हारे हो माँ। पाला बाबा रंग मैया, तोरे वो सेवका है, सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया, तोरे वो सेवका है, सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ। हाँ, माता जी पदार्पण हो। माया आशीष दे दे हो। आशीष दुर्गा मैया की जय। बोल दुर्गा मैया की जय। माता दरबार में जोत के भी, हाँ, प्रज्वलित हे। अउ पर्व हे ओकर नवरात्रि। अभी गुप्त नवरात्र चलत हे, अभी सप्तमी दिवस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो आ जाव, पुजारी मन कनी हूँ जप दे दो, पर्व के बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा आपे के दाई, आशीर्वाद दो, शांत हो। प्रेम से। अब जइसे उहाँ गिस नी, बइठ दई किहिस गा, अब बइठ किहिस तहन कथे आई। हाँ, बइठी, भगवान अच्छा के दी हे। मोर लइका ल कोन होथे ते मरइया कहिके, हाँ, मोला मारही कहाथे। कमलावती थारी पूजा के सामान मढ़ा दिस, अउ कहे लगे माँ, का खाबे, का पीबे किहिस गा। डोकरी कथे आई, मैं ते छक ले दिही कहात रहेंव दई। अइसने में जहर महुरा वाली, कइसे लागथे? हाँ, दूध के गिलास अउ काजू किशमिश ल दिस गा। हाँ, डोकरी कथे, बस इही में डारे होही भगवान। एला खाहूं त नी बांचों में, हाँ, अउ नी खाहूं तब हो, हाँ, मोला मारही, का करे, ले न खाना दई, दई खा ले, बइठ, बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, ले शांत हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गोविंदे भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। नटवर नागर श्याम बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नंदनंदन विषुभानु दुलारी। नंदनंदन विषुभानु दुलारी। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण खा, ले न खा, खा तो बेटी खा, थोरे खा, सवाद नी पइस। अब दूध ल दिस गा एक, कथे बस, इही में डारे होही भगवान। अब दूध ल उठाइस, हे भगवान, अब तो मोला मरेच बर हे कहिके, वो दूध ल पीस गा, त कहीं डारे रहितिस त मरतिस। दूध के, हाँ, गिलास ल मढ़ाइस हे, तब तो कमलावती चरण ल पकड़ लिस माँ। हव माँ, ते होते साथ मोर लइका ल मार देबे माँ। अइसे कहिके रोए लग गे। मोर बालक का बिगाड़े हे, भवसागर में जनम मिले हे, तेला ते मार दूं कहिके, हे नी? ते बचन दे हस, अइसे कहिके डोकरी रो डारिस बेटी। मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हों रे। मोर पेट में छुरी टेका दिन ओ दुष्टिन माँ। नहीं कतेंव त मोला मार देतिस, अउ दूसरा, हे नी, सुइन करत तोरो लइका ल मरवा देतिस बेटी। मोर मन में पाप नहीं हे। मैं हा प्राण ल बचाए बर हव कहि देंव बेटी, मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हंव, मोर हृदय में पाप नहीं हे। अइसे कहिस नी, कमलावती चरण ल पकड़े हे, रोए लगे माँ, ते कइसे तहूं त महतारी आ, तोरो पुत्र होही अउ लइका ल मार दिही तब कइसे लागही? अइसे कहिके डोकरी रो डारिस बेटी, ते मोला उसने मत सता। मोर मन में हृदय में पाप नहीं हे, मोरो प्राण बांच जाए अउ तोरो लइका प्राण बांच जाए कहिके मैं झूठ बोलेंव बेटी। सही कथस दाई, कथे भगवान के कसम हे बेटी, अब मैं जज्ञ करवाहूं अउ तोर लइका सही सलामत तोला सौंपहूं। अइसे कहिस गा कमलावती अउ डोकरी दोनों रो डारिन, आंख से आंसू पोंछिन। हाँ, कमलावती सही कथस दाई कहिस, भगवान ल पांव परे ल गे हे, उहां लइस हे डोकरी कथे, बेटी कथे, काय? हम मार मुड़ा दिही कहिके काली के नइ खाएन बहिनी, वो दे रहे तेला दे कहिस। प्रेम से बोल दुर्गा। जय। काय कथे, काजू किशमिश ल कथस वो? कथे, हव, हम कहीं डारे होही कहिके सवाद ल नइ पाएन दाई। त रहे रहे दाई, मैं तेके झर रथों, कथे, नइ रहंव बेटी, राजा के राज अउ रांड़ी कुकरी कथे। कइसे? हाँ, भले मोर तो समय आ जाही, मैं आज आके देखहूं, लेकिन नइ रहंव। त अभी खा ले, त कहा भोजन बना, हम रात के नइ खाएन दाई। छक ले दे दिही कहिके खा। डोकरी खाइस पीस उहां, हाँ, सांझ होइस तब घोड़ा, ओकर भइया, हे नी, ओला भइया कहे कमलावती, भइया, घोड़ा खड़े होके चिहो, फर, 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 फर। जा भइया, देखे रहिबे एकर घर ला, हे नी? अउ घर ला देखे रहिबे त तो दर्द अउ तकलीफ इही बलाए जाबे, त पशु पशु पक्षी मन एक घांव रद्दा ल देखथे नहीं, तेला नहीं भुलाय। हमन तो भुलैया, वहाँ डामर रोड बने हे, किलोमीटर लिखा हे, है नहीं, तब ले भुला जा। कते डहर तिरगा जात, सोच नहीं जाओ। ओमे किलोमीटर लिखा हे, तिरगा इतना दूरिहा हे कहिके, तब ले इहाँ का पूछथे, तिरगा कति जाथे गा, कथे, ये डहर जा। कइसे? संकेत हे, रोड बने हे, अउ चिरई मन बर रोड बने हे। कइसे? वहाँ दुर्ग चिरई हे, इहाँ चरे लागे, अउ सांझ फेर चल देथे वो, त वो किलोमीटर लगे, डामर रोड बने हे, कथों। कइसे? जाती ते कनो दिशा म चल देती, लेकिन अपन खोंधरा नहीं भुलाय। है नहीं? जंगल में हजारों पेड़ हे, एक वृक्ष के हजारों पेड़ हे, साजा पेड़ में खोंधरा हे, त कई ठन साजा पेड़ हे, त वो साजा पेड़ ला जानतिस, लेकिन वो जानिस डारथे भाई। गाय गरू मन जंगल में लेग देन ते भुला जाबे, हमर डहर त अब्बड़ जंगल। हाँ, बादर बरसात के दिन में कति उठती, कति बुड़ती ते पता नहीं। हमन खुद भुलाए हन। फोटू हेरे के लालच में मोटरसाइकिल खड़े कर देन, खुसर देन त फोटू हेरे बर। हेरत हेरत भाग गए, अंते निकल गए। वो तो एके दिखे सब डहर, भला बादर सूर्य हुए नहीं। हाँ, पानी बरसा, छाता धरे, फोटू हेरत हन लालच में। अउ डहर भलवा हे। फोटू हेरत हेरत कहीं भलवा में झपाए तो बबा नहीं बांचते। वो फोटू के मारे हो गए। हाँ? वो तो बात कोड़ कोड़ के खाथे वो भलवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब भुला गेन गा, वो दूसरा गांव 5 किलोमीटर घूमेन, अउ आएन। एक दिन पूछेन हमर गांव के यादव मन ला, राउत मन ला, तुमन तो रोज जंगल जाथो भैया, हम एक दिन गेन ते भुला गेन, अउ फोटू हेरत 5 किलोमीटर ला घूमे हन, अउ तुमन ह रोज जाथो त कइसे घर आ जाथो? वो राउत छोकरा मोला किहिस, कोनो झन बताबे गा, तोला बतात हों। कइसे? हमन भुला जाथन कि। त कइसे सांझ के सांझ आथो? वो राउत किहिस, हमन पिलारी गाय के पीछू नहीं छोड़न कि। पिलारी गाय, हाँ, पीला पोरे हे गाय, त वो बछड़ा घर में, अउ पिलारी गाय के, त पिलारी गाय अगुवा रथे, हाँ, अउ कइसनो करके सांझ के वो धरसा निकाल दी, ओकरे पीछू डहर खेत, हाँ, जा, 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 त वो नहीं जाए भैया, ते ओकरे संग जा। हाँ, तब घर आबे नहीं तो राउत मन घलो भुला जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो जंगल में वो बिलारी, भाई अपन अपन बच्चा बर सब ल प्रेम हे का? त वो गाय ह निकालथे राउत मन ल धरसा म, तहाँ रोडे रोड फेर सांझ ले घर। नहीं त राउत ह काला वो तेती दौड़त ते नहीं भुलातिस वो, वहू भुला जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित अनहित पशु पक्षी वो जाना। अइनी हो, रद्दा ल नी भुलाय, घोड़ा ह डोकरी ल अमराय ल गे हे। अउ अमरा दिस, घर ल देख डारिस, आगे गा। समय बीतत हे, 9 महीना, 10 महीना, है नी? अउ जइसे 10 महीना पूरा पूरा होत हे, प्रसव दर्द हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। सुन डोकरी बलाय जल्दी, है नी? सुन डोकरी अइसे, अरे भाई काकरो बर काकरो प्रति ओकर मन में कलेसे नहीं हे, त काबर दुख पाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिव्य आत्मा के निवास रथे ना, तो माता ल कोई प्रकार के कलेश नहीं होय गर्भवती समय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जोरदार प्रसव। एक प्रगट रात दुलारा। एक प्रगट रात दुलारा।